जय जोहार संगवारी हो, देखे दे तैयार होवत हे। अब हमन जावत हन आज अपन घर के अंगना म, जाने। और सबसे बड़ी चीज ये है संगवारी हो कि का हे, हमन कहूँ जाथन तभे ये बिचारी संभरथे, ये दे, एखर पाय के। अउ ये दे एखर चेहरा ल देखते। पिनो नहीं लगत हे। और सबसे बड़ी चीज ये है संगवारी हो कि आज हमन बहुत खुश हन, काबर कि आज बिचारी सुबह सुबह झगड़ा नहीं करे, जाने। ये दे लिपस्टिक विपस्टिक लगावत हे। दिखबो नहीं करत हे। मोर वाले लिपस्टिक कहाँ है? त आज वीडियो बनाए के मूड म ना संगवारी हो, हमन जल्दी के नहा डरे हन, जाने, और इहू नहा डरे हे। आज मस्त ब्लॉग वीडियो आहे, बहुत टाइम के वीडियो में बने रहिहू दोनों झन के। दोनों अरे, मोर लिपस्टिक कहाँ है? दोनों झन के काजे? वीडियो। ओहो। ठीक है संगवारी हो, त वीडियो बने रहो। त ओतका म फिर आज के ब्लॉग वीडियो में कुछ कुछ चीज़ दिखाए के कोशिश करबो हमन। ओतका म वीडियो में बनना है आप मन ला है। त फाइनली संगवारी हो, हमन पूरी तरह से अब तैयार हो गए हन। ये दे। मैं गाड़ी चलाऊँ का? हाँ। त सबे उदिम ल कर डरबे। गिर गए। देखो, मैं चला त संगवारी हो, आज हमन एकदम पूरी तरह से खाली हो गए हवन। और ये हमर घर के दुआरी के नज़ारा है, ये दे, यही दे खेत। पूरा पूरा ना खाली खाली हो गए हवय, मतलब सब खेत खार चल दे ना, पूरा खाली खाली हो गए हवय। पारा पूरा सुन्ना सुन्ना है, ये दे। आना दे पार त। त यही सब है संगवारी हो। और अरे बाप रे बाप, ये दे, अब आज का किया जाए, कोई समझ तो नहीं आते, बस खाली जिंदगी है। ये दे हमर घर के दुआरी। वही तोर घर के दुआरी है, धुंधे हरे। ये है घर के दुआरी, मगर ये है पूरा नज़ारा, मतलब हमर गली खोर के मोहल्ला है हमर। मोहल्ला। कैसे चुप बैठे था? खाली दिमाग शैतान के घर होथे, ऐसे कहे गए हैं। त अभी फिलहाल शैतानी नहीं जागे, जागही टाइम म थोरकन, जाने, कंप्लीट हो लिही त। और शैतानी जागही न संगवारी हो, त आप मन तो सब जानबे करत हव, नहीं? त दैसे ना। त मैं कटत हव। ऐसे रख। काय उमन ला देखथस तैं? अब अभी अब काय गर्मी के दिन लग गे ना, त बर्फ वाले मन आही बजावत। आई डहर आथे, लेबे 10 रुपये के। बजावत, चपकत, सब आही बिचारा मन, बर्फ उरफ बेचइया मन। त तहूँ जा बजाबे। कोशिश करहूँ एक आध झन के ला बजा के चपक के देखहूँ, बाजही धुन नहीं बाजही ते, जाने। मगर अभी फिलहाल ना पूरी तरह से माहौल इतना गर्मी के दिन टाइप लगे ल धर ले हे अभी ले, जैसे चाही ना जी। हाँ, बर्फ वाले आए हैं। त बर्फ वाले अभी अच्छे सुनाइस ना। चलो बोले नहीं है ना, मत बोले कर, समझ के। सुग्घर मूड ला खराब कर देथे। मूड खराब होथे तभे तो आदमी जिंदगी ल जीथे। तो तोर ख्याल से मूडे खराब कराए अब? नहीं, मतलब बात हर जगह बात नहीं रहे। अभी हमर मन के कोती ना लगभग इही महीना म मेला भरइया हे संगवारी हो, तो मेला देखे बर आहू आप मन। ठीक है, कौन गांव के हे जी? डोंगरिया के मेला भरा है, डोंगरिया के मेला म आप मन से मुलाकात करबो, त वीडियो म बने रहिहू, मतलब मेला के आत ले। तो डोंगरिया के मेला होही ना, त हमन डोंगरिया के मेला म आप सब झन के इंतजार करबो। और डोंगरिया के मेला ह कवर्धा जिला, पंडरिया ब्लॉक, पांडातरई के पास डोंगरिया हवय संगवारी हो। तो डोंगरिया के मेला बहुत भव्य होथे, महादेव घाट हवय उहाँ, शंकर भगवान जी के उहाँ मेला भराथे ना जी। हाँ, भोलेनाथ के। भोलेनाथ के, शिवलिंग भगवान के ना। हाँ, शिवलिंग। त उहाँ उपके हवय। तेखर मेला भरइया हे अभी फिलहाल। अब कोन दिन भराहय ओला फाइनली हमन बताबो, अभी डेट तो नहीं आए ओकर, मतलब चर्चा होवत हे डोंगरिया के मेला आ गए, डोंगरिया के मेला आ गए कहिके। शायद चुनाव के 2-3 दिन के बाद भराहय, अइसे लगत हे। मतलब मेला भरा लिही, ओखर बाद 2-3 दिन के बाद चुनाव होही संगवारी हो। ठीक हे। अच्छा, मेला के बाद चुनाव होही? हाँ, मेला के बाद हमेशा चुनाव होथे। 5 साल में जो होथे ना, वो हर साल वइसने रहिथे, है नी? त वहाँ के मेला बहुत अच्छा रहिथे, त आप मन मेला देखे बर भी आहू, वइसे बात नहीं है। और बहुत अच्छा लगथे, एक बार घूम के देखहू। अउ एला लेगहूँ ए दरी, काबर ओ दरी तो नहीं गे रही ना। कहाँ गे रे? 4 साल हो गए नहीं जाता हूँ। तो ए दरी लेगहूँ कहिके सोचे हँव। सोचे हस? त? काबर? सोचे हँव मतलब भाई, तो फाइनल कुछ कही नहीं सकन ना। मैं जहाँ, मतलब जहाँ ए दरी कुछ हो जाए बता देत हूँ। मोर मोबाइल में फोन आयल धरलिस, वहाँ करे धरलिस, देखत हँव। कट गए। दिन अउ रात मोबाइल, दिन अउ रात मोबाइल। दिलीप भैया के फोन आथे। त संगवारी हो, कोन कोन गांव म हमर वीडियो ला देखथव, ये चीज ला कमेंट म बताए करा, काबर कि हमू मन जानबो कि हमर वीडियो कहाँ कहाँ तक जावत हे। अउ आज खैर झगड़ा करे के मूड नहीं हे एखर पाए के आज थोड़ा आराम से वीडियो बनावत हन, जाने। अउ अच्छा भी लगत हे, काबर कि गांव खाली खाली कोई टेंशन नहीं है ना, एकर वजह से मस्त शांत माहौल लगत हवय। अब जब चिड़िर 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 करथस ना, तब मोर दिमाग खराब होथे, समझ गे। बुढ़ाबे अउ तोर बीपी बाढ़ही त? तोर कारण बाढ़ही मोर बीपी, बाढ़ही ततका टाइम, तब का करहूँ भगवान जाने तोला। मोला? हाँ। मोला का करबे? अब पता नहीं। तब का बोल सकत हन, बाई मन के हमेशा बीपी बाढ़ेच रहिथे संगवारी हो, अक्सर देखहू आप मन, नहीं? ये मोहल्ला के बात है। हमर मोहल्ला में अइसने होथे संगवारी, मतलब। हाँ। हाँ, ही दे। त ठीक है फिर संगवारी हो, वीडियो में बने रहिहू, जाके चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, कमेंट में बताओ कि कैसे लगिस हमर वीडियो ह अउ कहाँ कहाँ तक जात हे। त ओतका म संगवारी हो, मोर तरफ से जय जोहार, जय छत्तीसगढ़। त मेला के बेखत जब आही, मतलब करीब आही, 1-2 दिन बचे रही ना, तैसे आप मन ला बताबो, ठीक है। अउ मेला म जरूर घूमे बर आहू, डोंगरिया के मेला, ठीक है संगवारी हो, जाने। त ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़, ठीक है संगवारी हो।